वाकई में इहाँ के लइका मन ला देखथों ना त मोला भारी टेंशन आथे गो। इहाँ के लइका मन ला देखथों ना त मोला भारी टेंशन आथे। काबर बताओं? ए लइका मन भारी अतलंगहा हे, अतलंगिया अतलंगहा हे। हमर गांव के नानचुन एक झन इसने लइका, अउ ओकर माँ के का नाम रहय जानथो? ओकर माँ के नाम रहय शारदा। हमर गांव के नानचुन इसने लइका, अउ ओकर माँ के नाम रहय शारदा। त वो लइका नानचुन अपन माँ ल का कहय जानथो? हे मैया शारदे, मूलचंद सितार दे, रुपया पइसा नइ हे दाई, कोनो तो उधार दे। तहन हमर गांव के दुकानदार का कहय जानथो? हे भगवान, हम तुमसे फरियाद करते हैं, हे भगवान, हम तुमसे फरियाद करते हैं कि मत भेजो उधारी वाले, वो हमें बर्बाद करते हैं। वाकई में ना संगवारी हो, पहिली जमाना के लइका मन प्रभु श्री रामचंद्र जी असन रहय, प्रभु श्री कृष्ण कन्हैया जी असन रहय, लेकिन अभी के लइका मन तो पूरा फिल्मी दुनिया में जियत हे संगवारी हो। पहिली के लइका मन सुबह सुबह उठ के कहय, जय जय श्री राम। पहिली के लइका मन सुबह सुबह उठ के का कहय? 22 जनवरी के नइ मनाओ का हो? चलो, सब ला बोलना हे। पहिली के लइका मन सुबह सुबह उठ के कहय, दबा रे बल्लू कहय। कइसे लनपन बोलथो वो? दीदी मन से निवेदन हे, जब तक तुमन सही जवाब नइ दो, तब तक मैं आगे नइ बढ़ों, हे ना? पहिली के लइका मन सुबह सुबह उठ के कहय, जय जय श्री राम। अउ अभी के लइका मन सुबह सुबह उठ के कथे, खोल ना बेटा इंस्टाग्राम, खोल ना बेटा इंस्टाग्राम, खोल ना बेटा इंस्टाग्राम कथे। अरे पहिली के दाई ददा मन ला मिलत रहय संताप, अरे पहिली के दाई अउ ददा मन ला मिलत रहय संताप, काबर कि आजकल के नान नान लइका मन बिहने बिहने ल खोल के देखथे व्हाट्सएप। आजकल के लइका मन बिहने बिहने ल खोल के देखथे व्हाट्सएप। एक दिन इसने सभा लगे रहय, अउ एक झन पंडित जी मस्त गाना गात रहय। अब वो पंडित जी का गाना गात रहय जानथो? मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। का कहत रहय? मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। वो पंडित जी के आवाज ला सुनेंव अउ ओकर कथा पंडाल में जाके केहेंव, पंडित जी, आजकल अइसन के जमाना नइ हे। त पंडित जी का कहय जानथो? बता दे सिन्हा जी, कइसन के जमाना हे कहय। त वो पंडित जी ल बताएंव, अरे भारत का बच्चा बच्चा फ्री फायर खेलेगा। त फ्री फायर व्री फायर नइ खेलना हे, ये प्रभु जी के दरबार में सकलाय हन, त प्रभु के महिमा ला गाना हे। अउ मोर बर नहीं, ये गोकुलपुर धमतरी के झांकी मंडली बर जोरदार ताली बजाना हे, जोरदार ताली बजाना हे, जोरदार ताली बजाना हे। अब हरि ओम। हरि ओम। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। बोलिए लखन सिया राम, राजा राम चंद्र की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। वृंदावन गाँव रुत गाँव के जय। अजी छत्तीसगढ़ी हमर बोली दाई, अउ सबके मन ला भाथे राम। कथा सुनो सिया राम के, भवसागर तर जाथे राम। अजी राम नाम के गंगा बोहाए बर आए तुंहर दुआरी में राम। अजी राम नाम के गंगा बोहाए बर आए तुंहर दुआरी में राम। तुंहर मन के बीच में प्रस्तुत होथे मोर दाई हो। माँ विंध्यवासिनी रामधुनी पार्टी गोकुलपुरी धमतरी राम। सुमिरन दे। जलाई के सुमिरन दीप जलाई के। अज धरव हृदय में ध्यान राम। चरण परव के लाज रखव गौरी के गण राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर राम। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बुद्धि तनु जान के सुमरव पवनी कुमारी हो राम। बुद्धि तनु जान के सुमरव पवनी कुमारी हो राम। बल बुद्धि विद्या देहु मोहि रामा, हरहु कलेस विकार राम। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता राम। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे राम। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय। प्रेम से बोलिए विंध्यवासिनी मैया की जय। अजी लगे राम दरबार हे जननी। अजी लगे राम दरबार हे भैया। जिनगी सफल बना लव राम। गाँव अयोध्या कस लागत हे। अली गली सुंदर महकत हे। गाँव अयोध्या कस लागत हे। अली गली सुंदर महकत हे राम। देखो महतारी हो, छत्तीसगढ़ में नाना प्रकार के तीज त्योहार हे सिरा, नाना प्रकार के संस्कृति हे वो। आवो महतारी हो, हमन आज तुंहर मन के समक्ष म सिरा सुमरन के माध्यम से बारामसी के झांकी ला रामधुनी के माध्यम से देखाय के प्रयास करबो सिरा। एकर संगे संग हम आप मन ला हमर गढ़ धमतरी के इष्ट देवी देवता के दर्शन कराबो श्री राम, दर्शन कराबो श्री राम। ओकर पश्चात हम आप मन ला हमर कथा की ओर ले चलबो श्री राम, हमर कथा की ओर ले चलबो श्री राम। त देखो महतारी, तुमन अपन अपन जगह में चुप्पे चाप बैठे रहव। हाँ, सुनत हो ना श्री राम, अपन अपन जगह में चुप्पे चाप बैठे रहव। हाँ, अउ मने मन में काय कहना हे वो? मने मन में काय गुनगुनाना हे? काय गुनगुनाना हे? बोलो राम सिया राम सिया राम सिया राम, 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 गाँव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी, आवो भैया, आवो दीदी, आवो भैया, राम तिलक लगा लो। पालगाही देवता, पालगाही देवता। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। राम। रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामे हो राम। रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामे हो राम। सिया राम, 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 सिया राम, राम, राम। राम, सिया राम, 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 सिया राम, राम, राम। राम जय हो, जय हो गणराज, पहले सुमर निसि जय हो गणराज, गणपति गणराज, पहले सुमर निसि तोरे छावै राम। हाँ, हे दंती दयावंत चार भुजा धारी। हाँ, हे दंती दयावंत चार भुजा धारी। अंधन ला देते कोढ़ी ला काया, अंधन ला देते कोढ़ी ला काया, बांझा ला पुत्र देते निर्धन माया। राम, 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 राम। राम, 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 राम। यहो मोरे गरीबी के कुटिया मा, तैं आके रखबे पाँव। यहो मोरे गरीबी के कुटिया मा, तैं आके रखबे पाँव। आजा मोर मयारू दाई, आजा मोरे गाँव। समस्त दाई दीदी मन से निवेदन हे वो, हमन गढ़ धमतरी के रहवइया बसइया श्री राम, त जयकारा अइसे होना चाहिए श्री राम। तुंहर मन के जयकारा ह हमर धमतरी के बिलई माता तक जाना चाहिए वो, बिलई माता तक जाना चाहिए। दोनों हाथ उठा के जयकारा लगाना है। बोल बिलई माता दाई की, बोल विंध्यवासिनी मैया की। तैं आजा, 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 तैं आजा, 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 राम, तैं आजा, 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 राम, तैं आजा, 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 तैं आजा, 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 राम, तैं आजा, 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 तैं आजा, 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 राम, तैं आजा, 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 तैं आजा, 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 राम, तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। ओ जंगल के ओ राजा, ओ मैया रे आजा। ओ जंगल के ओ राजा, मैया रे आजा। ओ जंगल के ओ राजा, ओ मैया रे आजा। ओ जंगल के ओ राजा, राम। जय हो गढ़ धमतरी माता ही अविराज बन के बिलई माई राम। तोर मुहाटी म भगवा जग के कर रखवाली। देखो महतारी हो, हमन गढ़ धमतरी के रहवइया बसइया वो। बिलई माता जाबे न श्री राम, सबले पहिली बड़े जो बड़ बघवा हे श्री राम, ओ बघवा के दर्शन करहू। ओकर पश्चात आप मन ला आदि शक्ति माँ जगत जननी बिलई माता के दर्शन होही श्री राम, दर्शन होही श्री राम, दर्शन होही श्री राम। जय हो गढ़ धमतरी माता हे विराज बन के बिलई माई राम। तोर मुहाटी म बइठे बघवा जग के करे रखवारी। कहिके रुद्रेश्वर सुमरा राम के चरण बोहाए गा, नदिया बोहाए के कर जय अंगार मैया। देखो महतारी हो, अउ थोड़किन दूरिया में जाबे सिरा, रुद्रेश्वर महादेव हो। अउ एक चीज हे महतारी हो, रुद्री में सिरा भगवान श्री रामचंद्र जी के चरण पादुका पड़े हे वो, चरण पादुका पड़े सिरा। अउ थोड़किन दूरिया में जाबे सिरा, ते कोन हे वो? अंगार मोती दाई, जेकर चरण ला नंदी ह दोहा दे सिरा, नंदी ह दोहा दे। बोल अंगार मोती दाई की जय, बोल रुद्रेश्वर महादेव की जय। यहो रुद्री के रुद्रेश्वर राम के चरण बोहाए, नंदी ह बोहाए के बर जय अंगार जय आजा, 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 जय आजा, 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 राम, जय आजा, आजा, राम, जय आजा, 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 जय आजा, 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 राम, जय आजा, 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 जय आजा, आजा, आजा। ओ जंगल के ओ राजा, ओ जंगल के आजा राम। ओ जंगल के ओ राजा, ओ जंगल के आजा राम। ओ जंगल के ओ राजा, बाजा बाजे ढेला गदुमा गड़िमा। बाजा बाजे ढेला गदुमा गड़िमा। मोहरी बाजे टेकरिया राम। मोहरी बाजे टेकरिया राम। झाल यानी झालपुरा। मोहरी बाजे टेकरिया राम। ओ रामदेव की जय, ओ ठाकुर देव की जय, ओ बूढ़ा देव की जय। जय आदिशक्ति महामाया, जय त्रिकालदर्शी, जय बिलई माता दई, ओम भूमि चामुंडी, जय शिव शंभू, जय त्रिकाल, जय। का होगे बाबू? काबर मोला घेरी बेरी गोहार लगाथस? काबर मोला घेरी बेरी गोहार लगाथस? काबर मोला घेरी बेरी गोहार लगाथस? का मोर जय आदिशक्ति महामाया, जय त्रिकालदर्शी, जय, जय। बाबा, ए गांव के नाम सेरा रुद गांव हे। ए गांव हे तो समय के साथ बिगड़त हे बाबा। बाबा, ए गांव ला बनाए के खातिर तोला गोहार लगाहन बाबा। बाबा, ए गांव ला बना दे सेरा, ए गांव ला बना दे, ए गांव ला बना दे। जय आदिशक्ति महामाया, जय त्रिकालदर्शी, जय बिलई माता, जय, जय शिव शंभू, जय त्रिकालदर्शी, जय। अच्छा, अच्छा, ए गांव के नाम रुद गांव रे। ए गांव ला बनावे बर मोर गोहार लगाव रे। अच्छा, अच्छा, चल, चल, हट, हट, मोर पाल बजा रे, हट, हट, आओ, आओ, मोर पाल बजा, हट, मोर पाल बजा। बने लग, बने लग, डोकरा, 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 डोकरा। का करी करी सा मोर री गा बी गा, सी गा बी ग हो, री गा बी गा, सी गा बी। श्री राम। का करी करी सा सिंगारहूँ बहिनी, का करी करी सा सिंगारहूँ राम। बोल ईश्वर गौरी गौरा की जय। बोल ईश्वर राजा की जय। बोल गौरा चौरा की जय। हे राम भजो राम लखन सिया, राम लखन सिया रामा। राम भजो राम लखन सिया रामा। राम भजो राम लखन सिया रामा। मोरे री गा बी गा सी गा बी। लूट रे संगे, अउ लूट सके तो लूट रे, अंत काल पछताएगा जब तू प्राण जाएगा छूट रे। सिया राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। सिया राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। सिया राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। सिया राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। सिया राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। सिया राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। राम भजो, सिया रामा भजो ना, सिया राम राजा राम। राम भजो ना सिया राम, भजो ना सिया राम। राम भजो ना। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल राधा कृष्ण भगवान की जय। छत्तीसगढ़ के पावन भुइयां म विराजे पावन धरा गांव, ए गांव रूप गांव के राजा दशरथ के समान मोर पिताजी मन ला, माता मोर कौशल्या के समान मोर महतारी मन ला, राम लखन भरत शत्रुघ्न के समान आदरणीय बड़े भैया जी मन ला, लव कुश के समान धुर्रा माटी के खेले नान्हे नान्हे लइका मन ला, गुरु वशिष्ठ विश्वामित्र के समान आदरणीय बुजुर्ग सियान मन ला, तुंहर मन के समक्ष म महतारी हो, हमर मन के जय माँ विंध्यवासिनी, छत्तीसगढ़ी लोक रागनी, रामधुनी एवं खास झांकी मंडली, गोकुलपुर धमतरी के ओर से दंडवत प्रणाम हे श्री राम। स्वीकार करव, स्वीकार करव, स्वीकार करव। तथा उच्च सिंहासन विराजमान निश्चिन व्यक्ति जेला हंस के उपाधि मिले हे, निर्णायक गुरुदेव के चरण कमल म घलो दंडवत प्रणाम हे श्री राम। स्वीकार करव। सब ओला हंसावत, गुदगुदावत, रिझावत, मनावत आदरणीय मंच संचालक महोदय जी के चरण कमल म घलो दंडवत प्रणाम हे श्री राम। स्वीकार करव। हमर आवाज ला दूर दूर तक पहुंचइया ये पटेल साउंड ऑडियो वाला भैया जी के चरण कमल म घलो दंडवत प्रणाम हे श्री राम। स्वीकार करव। तथा ये आयोजन ला सफल बनइया श्री राम जानकी कान्हा उत्सव समिति के समस्त पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव एवं सह सचिव एवं समस्त सदस्यगण के शीश नमन श्री राम। हमर मन के जय माँ विंध्यवासिनी, छत्तीसगढ़ी लोक रागनी, रामधुनी एवं भाग झांकी मंडली, गोकुलपुर धमतरी के ओर से दंडवत प्रणाम हे श्री राम। स्वीकार करव, स्वीकार करव, स्वीकार करव। बड़ा ही आनंद के बात हे महतारी हो, बड़ा ही धन्यता के बात हे श्री राम। सुघर आज कृष्ण जन्माष्टमी के पावन पर्व में श्री राम, आज तुंहर मन के गांव, उ गांव म परमात्मा के मंदाकिनी रूपी गंगा हे, तो बोहावत हे श्री राम। इही गंगा म डुबकी लगाए के खातिर महतारी हो, आज तुंहर मन के गांव म श्री राम, गोकुलपुर के नान्हे नान्हे लइका मन आए श्री राम। आवा महतारी हो, हम आप मन ला झांकी के माध्यम से भस्मासुर उत्पत्ति अउ मोहनी अवतार के कथा ला तुंहर मन के समक्ष म रखे के प्रयास करबो श्री राम। अगर हमर मन के गायन वादन झांकी म कोनो भी प्रकार से त्रुटि हो जाही, ते तुंहर कोरा के नानुक लइका जान के सादर हमला क्षमा दुहू राम, क्षमा दुहू राम, क्षमा दुहू राम, क्षमा दुहू राम, क्षमा दुहू राम। राम, राम, राम। बोलिए राधा कृष्ण भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। लखन सिया राम चंद्र की जय। कह सिया राम जय, कह सिया राम, राम राम सीताराम। बड़ा ही आनंद के बात महतारी हो, बड़ा ही धन्यता के बात हे, कह सिया राम। सुघर महतारी हो, कृष्ण जन्माष्टमी के पावन पर्व में सिया राम, आज तुंहर मन के गाँव रुगाँव में दाई, परमात्मा के मंदाकिनी रूपी गंगा हे, तेन बोहावत हवे, कह सिया राम। ए गंगा मा डुबकी लगाए के खातिर महतारी हो, तुंहर मन के गाँव मा गोकुलपुर के नान्हे नान्हे लइका मन आए हवे, कह सिया राम। ए तो होइस महतारी हो, हमर मन के सुमरन सिया राम। सुमरनी के माध्यम से दाई, तुंहर मन के समक्ष मा एक छोटे से बारहमासी झांकी ल रखे के प्रयास करे रहेंव, कह सिया राम। आवव महतारी हो, मैं तुमन ल ले चलथंव हमर कथा की ओर, कह सिया राम। हमर कथा प्रसंग हे महतारी हो, भस्मासुर के उत्पत्ति कइसे होथे सिया राम। भस्मासुर हे तेन वरदान ला पाके हाहाकार कइसे मचाथे सिया राम। अउ भस्मासुर हे तेन भस्म कइसे ढंग से होथे, कह सिया राम। तुंहरे मन के समक्ष म वो, हाँ, तिरिया अवतार, नारी अवतार, मोहनी अवतार ला रखे के प्रयास करहूँ, कह सिया राम। इही कथा ला महतारी हो, तुंहर मन के समक्ष में सिया राम बता दे सिया राम। ओकर जरिए से सदा मैं तोर सेवा करत रहूं प्रभु, सदैव तोर सेवा करत रहूं, कह सिया राम। हे बेटा भस्मासुर, तैं ए पृथ्वी लोक के भ्रमण करबे बेटा, अउ तैं ना मरघट्टी में जाके ताजा ताजा मुर्दा के राख ला लान के मोर भस्म श्रृंगार करबे, कह सिया राम। अहो भाग प्रभु, मोर नाव भस्मासुर हे सिया राम। पृथ्वी लोक के भ्रमण करके तोर बर मरघट्टी ले ताजा ताजा मुर्दा के राख ला लान के तोर सेवा बजाहूं प्रभु। अहो भाग्य सिया राम, अहो भाग्य सिया राम। प्रभु मोला आज्ञा दे, पृथ्वी लोक की ओर भ्रमण करे बर जाहूं, पृथ्वी लोक की ओर भ्रमण करे बर जाहूं, कह सिया राम। अइसने ढंग से महतारी हो, नानुक भस्मासुर रहय तो सिया राम, आज कइसे त्रिकालदर्शी के आज्ञा पाके पृथ्वी लोक के भ्रमण करत हे, अउ सुघर भोलेनाथ के सेवा ला बजावत हे, समय रहय तो सुघर व्यतीत होवत हे। ए तरह महतारी हो, नानुक भस्मासुर रहय तो सुघर युवा अवस्था में आवत हवे, कह सिया राम। सुघर पृथ्वी लोक के भ्रमण करत हे, अउ भ्रमण करत करत सिया राम, भ्रमण करत करत सिया राम, सुघर नांदगांव के तीर म रुदगांव रथे, तिहां पहुंच जथे, कह सिया राम। ओ रुदगांव में महतारी हो, परमात्मा के मंदाकिनी रूपी गंगा रहय, तेन बोहावत हे सिया राम। उही गंगा में आज डुबकी लगावत लगावत कइसे रुदगांव के मरघट्टी में जाके ताजा ताजा भोलेनाथ बर अंग विभूति ल धर के त्रिकालदर्शी कन आवत हवे, कह सिया राम। जय हो शिव शंभो, जय हो त्रिकालदर्शी। हे प्रभु, आज 20 साल बीत गे सिया राम, तोर सेवा बजावत बजावत प्रभु, प्रभु, आज मैं न सिया राम घूमत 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 आज नांदगांव के तीर म रुदगांव रथे, तिहां पहुंच गे रहेंव प्रभु। ओ रुदगांव में सिया राम, आज परमात्मा के मंदाकिनी रूपी गंगा रहय, तेन बोहावत रहय प्रभु। उही गंगा में डुबकी लगावत लगावत प्रभु, आज रुदगांव के मरघट्टी ले तोर बर ताजा ताजा मुर्दा के राख ला लाए हंव प्रभु। हे प्रभु, जागो, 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 आज मैं तोर भस्म श्रृंगार करहूं, कह सिया राम। अइसने ढंग से महतारी हो, कइसे भस्मासुर रहय तो त्रिकालदर्शी के भस्म श्रृंगार करत हवे, कह सिया राम। वास्तव में महतारी हो, भोलेनाथ के भस्म श्रृंगार कहां होथे सिया राम? कहां होथे दाई, कहां होथे, कह सिया राम। भोलेनाथ के भस्म श्रृंगार हे तो सिया राम, उज्जैन म होथे, कह सिया राम। जसवंत दाई दीदी मन से निवेदन हे वो, एक बार दोनों हाथ उठा के जयकारा लगाना हे सिया राम। बोल महाकाल भोलेनाथ की जय, बोल शंकर भगवान की। अइसने ढंग से आज भस्म भस्मासुर रहय, तो भोलेनाथ के सेवा म जावत हे, अउ सुघर काय कहत हे वो, काय कहत हे, काय कहत हे, कृष्णा राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। जय हो। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। हो मेरा भोला है भंडारी, गदा नंदी पे सवारी, भोलेनाथ रे, शंभुनाथ राम, शंभुनाथ राम। जय हो। जय हो। वो जिसमें भांग रगड़ के बोले, जिसके साथ है वो लोग डोले, भोलेनाथ रे, भोलेनाथ राम। ओम नमः शिवाय हो राम, ओम नमः शिवाय हो राम। अइसने ढंग से महतारी हो कइसे भस्मासुर रहय, तो त्रिकालदर्शी के सेवा म जावत हे श्री राम। एक तरफ महतारी हो सुघर आज भस्मासुर के सेवा भाव ला देख के कइसे आज भोलेनाथ प्रसन्न होके बोलत हावे, कइसे आ राम। वाह बेटा भस्मासुर, उठ, उठ, वाह, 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 कइसे आ राम। हे बेटा भस्मासुर, तैं नानुक रहे तब से, अउ अभी युवा अवस्था में आत ले, तैं मोर सेवा बजावत हस बेटा। मैं तोर सेवा भाव से बहुत प्रसन्न हूँ श्री राम। मांग ले बेटा, तोला काय वरदान चाही रे? मांग ले, तोला काय वरदान चाही? काय वरदान चाही, कइसे आ राम? अतना गोठ ला सुन के महतारी हो कइसे भस्मासुर रहय, तो आज मन म विचार लगा के त्रिकालदर्शी ला बोलत हावे, कइसे आ राम? हे देवों के देव महादेव, हे श्री राम, हे प्रभु, अगर तैं मोर सेवा भाव से प्रसन्न हस न श्री राम, ते मोला अइसे वरदान दे दे प्रभु, अइसे वरदान दे दे श्री राम, मैं ना जेकर मुड़ म मोर हाथ ल रखों, वो उही कन भसम हो जाए प्रभु, उही कन भसम हो जाए, उही कन भसम हो जाए, कइसे आ राम। तथास्तु बेटा भस्मासुर, तथास्तु, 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 कइसे आ राम। हे बेटा भस्मासुर, मैं तोला वरदान देवत हूँ श्री राम। हे बेटा, तैं जेकर भी मुड़ म तोर हाथ ला रखबे रे, वो उही कन भसम हो जाही रे, उही कन भसम हो जाही, कइसे आ राम। हे बेटा भस्मासुर, तैं एक बात के ध्यान रखबे बेटा, एक बात के ध्यान रखबे, कइसे आ राम। गलती से घलो तैं ना बेटा, तैं ह तोर हाथ ला रे, तोर मुड़ी में झन रखबे, कइसे आ राम। अगर गलती से घलो ना श्री राम, तैं तोर हाथ ला तोर मुड़ी ला रख देबे रे, तहू उही कन के पुरतिन हो जाबे रे, तहू ह तुरते भसम हो जाबे, कइसे आ राम। जो आज्ञा भोलेनाथ, मैं ये बात के ध्यान रखहूँ श्री राम, मोला आज्ञा दे भोलेनाथ, मैं पृथ्वी लोक की ओर जाहूँ, पृथ्वी लोक की ओर जाहूँ, कइसे आ राम। अइसे ढंग से महतारी हो कइसे भस्मासुर रहय, तो वरदान ला पाए श्री राम, अउ कइसे पृथ्वी लोक की ओर जावत हे, अउ दानव के जात हे श्री राम। वरदान ला पाहे, ते अहंकार के बीज उत्पन्न होवत हवे, कइसे आ राम। पृथ्वी लोक में जाके कइसे नर नारी ला डर्रावत हे, झचकावत हे, चमकावत हवे, कइसे आ राम। असुर हूँ मैं, भस्मासुर हूँ मैं। कोन ला भसम करंव? डोकरी ला भसम करंव कि डोकरी ला? ओ, काली, काली, काली। राम के भजन ल तैं गा ले, राम के भजन ल तैं गा ले, राम भजन ल गा ले राम, भवसागर तर जाबे राम, राम भजन ल गा ले राम, भवसागर तर जाबे राम, जीवन के मुक्ति बना लेबे राम। या। गाली, गाली, गाली। राम के भजन ल तैं गा ले ना अइसने ढंग से महतारी हो कइसे भस्मासुर रावण पृथ्वी लोक के भ्रमण करत हे सियाराम। भ्रमण करत करत महतारी हो सुघर बीच जंगल में एक गुफा में पहुंच जाथे। कहे सियाराम, ओ बीच जंगल के एक गुफा में कोन लुकाय रथे वो? असुर सेना मन ह लुकाय रथे। कहे सियाराम, काबर लुकाय रथे वो? देवता मन से डर्रा के, घबरा के, हाँ, उही गुफा म अपन अड्डा बनाय रथे। कहे सियाराम, उही जगह में आज भस्मासुर रहय तो पहुंच जथे। कइसे दानव सेना मन ल ललकारत हवे। कहे सियाराम, हे! गुफा के भीतरी में कोन हो सियाराम, जरा बाहिर तो निकलो, बाहिर तो निकलो, बाहिर तो निकलो। कहे सियाराम, आरो ल पाके दानव सेना रहय तो कथे, ए दानव, तैं कोन हस सियाराम? अउ कहाँ ले आय? त वो एक काय करत हवय? कहे सियाराम, तैं मोला नइ पहिचाने रे? तैं मोला नइ पहिचाने सियाराम? मोर नाव भस्मासुर हे, भस्मासुर। जेकर मुड़ मा रखहूँ हाथ, ओ हो जाही राख के राख। जेकर मुड़ मा रखबे हाथ, ओ हो जाही राख के राख। एकर काय प्रमाण हे सियाराम? काय प्रमाण हे? काय प्रमाण हे? कहे सियाराम, तोला प्रमाण चाही रे? हाँ? प्रमाण चाही सियाराम? आ ना रे, आ, कहाँ भागत हस दिया? आ, तो दोनों सींग के बीच म रख के देखात हँव। कहे सियाराम, अतना गोठ ल सुन के आज कथे, अहो, भाई, सिरतोन होगे ता, तोर तो काम हो जही सियाराम। मैं कइसे करहूँ? एक काम करथन का? ए हमर सरकार थक गे। थक गे। सैंपल देखाथन। अइसे? ठीक, ठीक। अरे जबरदस्त आवाज। Yes, yes. अइसे, अइसे बात हे ना सियाराम? ए झबरासुर, एकर मुड़ म रख के देखा तोर हाथ ला, तब हमला पता चलही ते भस्मा हस कि खसमा, भस्मा हस कि खसमा हस। कहे सियाराम, अइसे बात हे रे, अइसे बात हे सियाराम। आ बेटा। आई, आई, आई। अउ भस्मासुर रहय तो पड़ जाथे वो, अउ भस्मासुर के मति रहय तो बिगड़ जाथे। कहे सियाराम, एक नमाज भस्मासुर रहय तो सेना सजा हे, सुघर स्वर्ग लोक की ओर पहुंचत हे, सुघर स्वर्ग लोक की ओर पहुंच जाथे। कहे सियाराम, स्वर्ग लोक ला देख के कइसे आज भस्मासुर रहय तो कथे, अरे चंगू मंगू, तुमन मोला कहाँ लान डारे हो रे? कहाँ लान डारे हो? कहाँ लान डारे हो? ए का रे? सुन्ना दिखत हे, सुन्ना दिखत हे। कहे सियाराम, सरकार, खुफिया विभाग से जानकारी मिलिस होही सियाराम। हाँ, तोला आथे कहिके, ओकरे सेती ए देवराज इंद्र ह स्वर्ग लोक ला छोड़ के भाग गे हे सरकार, भाग गे, भाग गे। कहे सियाराम, बने होगे बेटा, बने होगे सियाराम। अगर ओ कपटी इंद्र देव रतिस ना, ते मैं ओला आज एरावत हाथी सुद्धा भसम कर देतेंव। कहे सियाराम, हाँ, एरावत हाथी सुद्धा। कहे सियाराम, सरकार, ए सिंहासन सियाराम, तोर बिना अधूरा हे सियाराम। आओ सरकार, आओ। आज से स्वर्ग लोक के महाराज भस्मासुर हे, भस्मासुर की। भस्मासुर की, भस्मासुर की, भस्मासुर की। अइसे ढंग से महतारी हो, कइसे चंगू मंगू दानव रहय, तेन आज स्वर्ग लोक ला सुन्न देख के आज भस्मासुर ला स्वर्ग लोक के महाराज बन जथे, कइसे राम। एक तरफ चंगू मंगू रहय, तेन सुग्घर आज भस्मासुर के सेवा बजावत हे श्री राम। एक तरफ जम्मो देवता ऋषि मुनि रहय, तेन भस्मासुर के मति ल बिगाड़े के खातिर देव ऋषि ल कइसे उही सभा म भेजत हवे, कइसे राम। अउ भस्मासुर के मति ल राम एती ओती करे बर राम देव ऋषि ला भेजत हे राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हे नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि। नारायण, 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 ऐसा राम। एक तरफ चंगू मंगू अउ भस्मासुर रहय तेन आरो ला पाके, ओ, प्रणाम देव ऋषि, प्रणाम, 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 ऐसा राम। नारायण, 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 ऐसा राम। काय बात हे देव ऋषि? काय समाचार ला हस राम? काय समाचार ला हस? काय समाचार ला हस, ऐसा राम? हे बेटा भस्मासुर, आज त्रिकालदर्शी के कृपा से श्री राम, तोर कन सबो चीज हे रे, सबो चीज हे श्री राम। सोना, चांदी, महल, अटारी, धन जोगानी श्री राम। फेर न बेटा, तोर कन एक एक चीज के कमी दिखत हे रे, एक एक चीज के कमी दिखत हावे, ऐसा राम। हे बेटा, आज ते स्वर्ग लोक के महाराज हस श्री राम। जोन महाराज रथे ना, ओकर एक झक महारानी रथे रे, जो राजा रथे ना, ओकर एक झक रानी रथे बेटा। हे बेटा, नारी के बिना तोर जिनगी हे, तेन मोला अंधियारी लागत हावे, ऐसा राम। सिरतोन के देव ऋषि, सिरतोन के श्री राम। नारी सबले प्यारी, ओकर बिना मोर जिनगी अंधियारी। त बता देव ऋषि, ए संसार में सबले सुंदर नारी कोन हे? अउ मोला कहाँ मिलही, ऐसा राम। नारायण, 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 ऐसा राम। हे बेटा भस्मासुर, ए संसार में सबले सुंदर नारी केवल एके झक हे बेटा, ओकर नाव हे श्री राम, ओकर नाव हे पार्वती। ओ ना बेटा, तोला कैलाशपुरी पर्वत में मिलही, ऐसा राम। पार्वती! अउ मिलही ओहा कैलाशपुरी। बड़ सुघर नाव हे देव ऋषि, बड़ सुघर नाव हे, बड़ सुघर नाव हे, ऐसा राम। जय जंगो मंगो। तुमन ते बतात हो ना बेटा। ए देव ऋषि हे। एतिक बात ला ओती कर देगी के। कइसे करना हे? देख, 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 चेक कर। अइसे? भसम कर दे। पकड़ो तो देव ऋषि ला रे। भसम कर देथों। अतना सुघर समाचार अउ कोनो ल झन सुनाय। पकड़ो, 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 पकड़ो। नारायण, नारायण। जय जंगो मंगो। कहाँ देव ऋषि हे रे? भगा गे श्री राम। भगा गे? चल जान दे बेटे ओला। काय नाव बताय रिहिस श्री राम? पार्वती। पार्वती। अउ कहाँ मिलही कहिके बताय हे बेटा? कलम के का? भुला गे? कैलाशपुरी। हाँ, हाँ। चलो, त देर काय बात के बेटा? चलो, कैलाशपुरी की पर्वत की ओर चलो। चलो, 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 इशारा मिले। अइसे ढंग से महतारी हो, कइसे आज भस्मासुर हे, तो सेना सजा हे सिया राम, अउ कइसे कैलाशपुरी पर्वत की ओर पहुंचत हवे, इशारा मिले। आज रिम झिम, रिम झिम बरसे पानी, सावन के बदरिया मेरा। चलो, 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 चलो। चलो, चलो, चलो। ए, चलो कंवरिया, शिव के दुआरिया, बन के पुजरिया। चलो कंवरिया, शिव के दुआरिया, बन के पुजरिया। रिम झिम, रिम झिम बरसे, रिम झिम, रिम झिम बरसे, सावन के बदरिया। चलो, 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 चलो। चलो कंवरिया, शिव के दुआरिया, बन के पुजरिया। अइसे ढंग से महतारी कइसे भस्मासुर हे, तो अपन चेला चंगुल झल के सिरा, सुग्घर आज कैलाशपुरी पर्वत में पहुंचत हे, कइसे आराम। एक तरफ रहे दोस्त राम, माता पार्वती अउ भोलेनाथ रहे तो एक जगह आस लमा के बइठे रथे, कइसे आराम। अरे तरफ आज भस्मासुर रहे तो माता पार्वती ल क्रूर दृष्टि से देखत हवे, कइसे आराम। अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर, कइसे आराम। हे जगमग। ये देवर्षि सही समाचार बता रहिस हे बेटा। ये तो बड़ सुघर हे रे। ए पार्वती, तैं मोर पटरानी बन जा पार्वती, तैं मोर पटरानी बन जा श्री राम, तैं मोर पटरानी बन जा, कइसे आराम। पार्वती, तीन लोक 14 भुवन हे तो मोर नाम से श्री राम। थर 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 कांपत हे पार्वती, तैं मोर पटरानी बन जा पार्वती, तैं मोर पटरानी बन जा, कइसे आराम। हे बेटा, मैं तोर माँ के समान हों रे, तैं मोला अइसन दृष्टि से झन देख बेटा, झन देख, झन देख, झन देख, कइसे आराम। हे पार्वती, मैं अइसन रिश्ता नाता ला नइ जानों श्री राम। मोला तो केवल तैं भर चाही, अउ कोनो दूसर नइ चाही, अउ जेन ह आघू में आही, ओहा भसम हो जाए। इकर मन के वार्तालाप ल देख के आज भोलेनाथ रहे तो उठ के बोलत हवे, कइसे आराम। बेटा भस्मासुर, तैं ये काय बात बोलत हस रे? तैं ये काय बात बोलत हवस? कइसे आराम। बेटा, तैं मोर अंश से उपजे हस रे। मैं तोर पिता के समान हों सिया राम, अउ ये मोर अर्धांगिनी बेटा, ये ना तोर माता के समान हे रे, ये ना तोर माता के समान हे। तैं एला अइसन दृष्टि से झन देख बेटा, अइसन दृष्टि से झन देख। हे बेटा, तैं ना अउ कोनो दूसरा ला देख ले, अउ कोनो दूसरा ला देख ले, कइसे आराम। हे भोलेनाथ, मैं तोर सेवा करे हों श्री राम, ओकर फल स्वरूप तैं मोला वरदान दे हस भोलेनाथ। हाँ, हाँ, मोला तो केवल पार्वती भर चाही, अउ कोनो दूसर नइ चाही। हाँ, हाँ, अउ जोन ह आघू में आही, ओहा भसम हो जाही। जय जंगो मंगो। मोला तो लागथे बेटा। ए अवघड़िया के रहत ले पार्वती मोला नइ मिले तइसे लागथे बेटा। नइ मिल सके सरकार। एक काम करतेन का? का? भोलेनाथ ला भसम कर देतेन का? ना रहेगी बात, ना बजेगी बांसुरी। ए तरफ भोलेनाथ आय तो माता पार्वती ला कथे, हे पार्वती, ते ए जगह ला छोड़ के कहाँ तो चले जा पार्वती। मोर भक्त के आज मति हे तोन बिगड़ गे हे सिया राम। ते चले जा पार्वती, चले जा, चले जा, चले जा, चले जा सिया राम। ए जंगो मंगो! हमर योजना बना हन ना, ये परफेक्ट बैठना चाहिए बेटा। हाँ? पकड़ो तो ये भोलेनाथ ला रे, भोलेनाथ ला भस्म करना है। पार्वती ला अपन पटरानी बनाना है। पकड़ो, पकड़ो, भोलेनाथ ला पकड़ो सिया राम। अउ भोला भागत हे राम, भोला भागत हे राम। भोला भागत हे राम, भोला भागत हे राम, भोला। भस्मासुर ला वरदान देके, भस्मासुर ला वरदान देके, कइसे ये दे पछतावत हे। सरकार, ये दे। पछतावत हे राम, पछतावत हे राम, पछतावत हे राम, पछतावत हे राम, पछतावत हे राम। अइसे ढंग से महतारी हो, कइसे आज भस्मासुर रहय तोन भोलेनाथ ला कुदावत हे सिया राम। कुदावत कुदावत महतारी हो सुघर आज भोलेनाथ रहय तोन कइसे आज भोला बर के गार में अपन मुड़ी ला लुका देथे कइसे राम। एक तरफ जंगू मंगू अउ भस्मासुर रहय तोन घेरी बेरी घेरी बेरी भोलेनाथ ला तीरत हे, लेकिन भोलेनाथ रहय तोन अपन मुड़ी ला भोला गार